हाथ कांपै था, तेरी जुबान तो बड़ी चालै सै, इब कोडी होके ना रड़ पोचा मार दे। तो मार दूंगी पोचा भी। ना मार दे क्या ना? मैं इसी लगा रखी हूँ, जो छोटे बालक ने धमका दे है, मार दे है। कड़ के दर्द ने, पैरां के दर्द ने जमा ठिकाणे बिठा दी कि मैं हार गई। कोनी चाल्या जाता। ये बिजली पड़ा सै। हे राम, शर्म ले, जमाए बेच खाई के बुडंगड़ है। के करवा के मानने की म्हारे गेल? ए, मन्ने के कर दिया? इब काम करके आके बैठी सूं, कर दूंगी और काम भी। मन्ने दिखे है, अक काम पड़्या सै, करणा तो मन्ने ही सै। काम तो तन्ने करणा है। अरे पसरण की किसने कही थी? क्यों जुलूस कढवाण लाग रही है म्हारा? अक लोगां ने न्यू दिखाणा चाहवै है, मन्ने नहाण ने ना खाण ने किम्मे भी ना देंदे ये। ए, मैं तो किसे ने किम्मे ना दिखाणा चाहूँ। कड़ में घणा दर्द था अर चाल्या ना जा था। ये छेछर है ना, मेरा तो मत खंडा कर तू। कई बार कह रखी है तेरे ती। तेरे पेट भरे ना, जब ना तेरे दर्द होता किते भी। काम के टाइम तेरा दर्द हो जा है। बेटी देख, काम तो मैं करूँ ए सूं, दुख पाऊँ चाहे सुख पाऊँ, घर का काम तो बनन लाग रहा है ना। और फिर न्यू गाल में क्यों जुलूस काढण लाग रही है? लोग देखां आंदे जांदे। जुलूस मैं काढ रही हूँ, तू? तू आड़ा पसरी, भीतर खाट कोन्या मिले थी तने। और काम करे तू स्यान कुण सा दिखावे है? पड़ोसी ना आवे करण, तू ए करेगी। वो तो मन्ने बेरा ए सै, मेरे कर्म में सुख ना लिख राख्या, सारी उम्र धंधा ही पीटना लिख राख्या है। लिख रखा ना, तो तमाशा बनाने की जरूरत ना है, भीतर है नो ले, ना बना दूंगी ना। चाल एक बार तू। देखे सुथरी सुथरी साड़ी आ रही मीशो पे, मंगवाऊंगी मैं तो दो तीन, सारे पुराने सूट हो गए, सेल भी चल रही है एक तो। इस फोन तै बाहर लिकड़ लिया करे। के बाहर लिकड़ लूं? मीशो पे देखूं थी, देखियो कितनी सुंदर साड़ी है। ये मीशो काढ के छोड़ देगी मन्ने तो। के हो गया? ल्यो। थम किन्ने जा रहे थे रे? मैं सीएससी सेंटर में जा रहा था, वो माँ की पेंशन बन गई ना। पेंशन बन गई? और? स्याणा, एक काम करियो, पेंशन आते ना अपने काबू में कर लियो। काबू में की करना लागा था, माँ तो पेंशन दे ही देगी अपना ते। दे ली, इतनी भली ना है थारी माँ, थामने के बेरा कोनी। मन्ने बेरा है, कोई बात कोनी। देख, पेंशन लेना तो राजी होकर बोलिए माँ ते। किसी बावली बात करो हो, इनका गेल वो काम है, लातां के बूत बातां तो ना मान्या करें। आँख नहीं दिखावे ना तो ऐसे थोड़ी भी ना सुने। हाँ, तो फिर राजी बोल दिया नहीं तेरा के जी दुख सै। हे भगवान, जिस माणस ने ना बेरा हो ना, वो तो कवे भी। थामने बेरा कोन थारी माँ का, छाती पे बैठ जाएगी। बेरा सै मन्ने माँ का, जब भी तो तेरे तक कहूँ मैं, और कोई दिक्कत कोनी। तू कह है, मैं तो ट्राई कर लूँगा। ना कर लोगे क्या ने? थारी माँ कह नो लो, रखा आधा भूखा, थामने बेरा पाटे। जिस तरह तू कहे ना, उस तरह ही चालूं, और फिर भी आ कह हो ले तेरी माँ का नहीं। तो कुआन के काम करोगे तो कहूंगी। इब कहण लाग रहे राजी बोल लिए, सहवा राजी बोलण की। ठीक सै तो, चाहो के तू नू बता दे। मैं तो इतना ही चाहूँ हूँ, पेंशन आते अपना काबू में कर लिए, चाहे कुकरे करिए, और मेरे हाथ में सौंपन तो मैं आप देख लूंगी उसने। कोई बात कोनी। उसके रुपया नहीं जाना चाहिए। अरे कोनी जागा, ये दो दो रहे आपा राक्षस है। राक्षस क्या मैं? हाँ, घर चलाना है। वो तो किससे हो आवा छोरी, ले बेटी 100 का, ले बेटी 50 का, जो सारे गांव की छोरियां ठेके उससे ठा रखे हैं। कोई बात कोनी, इब एकदम हाथ पकड़ ले आपा उसका, ठीक सै। अरे तू रोटी खा ले यार, भूख लग रही है मन्ने। ए भगवान, दिन में है ना को तीन चार बार खाओ सो, कोई फल फ्रूट खा लिया करो, एकली रोटियां तो देखियो। सारी तूड़ी खराब होण लाग रही सै, जे इस पर छप्पर छापर पड़ जा, तूड़ी बिरान कोनी होवे, अर ऊँ भी कितनी महंगी हो रही सै। देखिए, क्यूकर गळन लाग रही सै तूड़ी। माँ। करवाना पड़ेगा किमे इसका भी। हाँ। वो मैं योगी धोरे गया था। अच्छा। वो तेरी पेंशन बन गई है और 2-3 महीना इकट्ठी भी हो रही है, तो वा मन्ने कहता कढवा ले तेरी पेंशन। तो बेटा कढवा ल्याऊंगी, किमे आंट लाग रही सै, कढवा ल्याऊंगी पिलसण तो मैं। हाँ माँ, कढवा ल्याइए आज। अर तन्ने बेरा तो सै, खर्चे बढ़ गए घर के ही अपने। बेटा, मन्ने बेरा है खर्चा का तो, घरां में खर्चे तो होया ए करें। अर जै तू ए दुख पावैगा तो के फायदा पिलसण कट्ठी करण का? बता, मन्नै के छाती पै धर के ले जाणी सै, कढ़वा ल्याऊंगी। अर पहले आपां दो माँ बेटे थे, फेर या बहू आगी, अर बाळक घर में आया पाछै बेटा, खर्चे तो होया ए करें सैं। कोई बात ना, तू खर्चे की चिंता ना करया कर, तेरी माँ बैठी सै इब्बे। के बात होगी, मेरे पै इसा काम ना बणता तो फेर पिलसण तो बचा के राखूं सूं ना मैं। या तो सही है माँ, जब्बे तो कहूँ सूं, इब तेरे होंदे हम चिंता करांगे तो फेर के फायदा? ना बेटा, तू चिंता क्यूँ करेगा? अर दूसरी बात, तन्नै दुखी देखूँ ना, तो मेरा जी दुख पाण लाग जा सै। न्यू बता, मन्नै के किमे और दिखै सै तेरे सिवा? हाँ माँ, या तो सही। माँ नै तो बेटा का सहारा होया करै, अर तेरा सहारा हम सां ए। ठीक है बेटा, एक बात बता, तू उड़ै गया था उन कानी, सोमबीर हर कानी। हाँ। वा तेरी ताई बीमार बतावै थी, उसका के ढंग सै इब? मन्नै टेम सा ना लाग्या है जाण का, अर मैं खाली तू वा कहवै थी प्रियंका अक मान इन्नै जा रहा है, तो बेरा पाड़ के आया था के तेरी ताई का तू? माँ, कैंसर बताई उसका तो। कैंसर? हाँ, बीड़ी तो पीवै सै वा। निरभाग, मैं कह्या करती, छोड़ दे ये बीड़ी ब्याड़ी, के इस बात की मारी है ना, मैं तो उसके धोरै बैठ के राजी कोनी। जो यहाँ बैठ लो भाई, वो डुड्डे की जागीर धुम्मा आवै, मेरे तो दो-तीन दिन इसी उल्टी लागी। मानती। न्यू कहै सोमबीर तो। हैं? अब दो-तीन बंडल तो भी खा जा है। न्यू कह ना ल्या के दिया करो, मरणा तो सै इसनै, कोई दिन दाऊं काढ लेगी एक आधा साल है। उसकी पेंशन तो आवै सै, कोई सा छोटा बाळक नै 10-5 रुपया की टॉफी दिवा दे सै, अर अपणी बीड़ी मंगवा ले है, अर लको के राखै सै उसके नीचे गुदड़ी के। वा बात हो रही सै भाई, हथेली पै जहर धरया है, our new बेरा सै यो खावैगा तो मरेगा। तो फेर तो गलती भाई खाणी ए की सै। वाए तो बात सै ना। भाई, तो किसे नै देख ले, बेरा कोनी के शौक चढ़ रहा है। हुक्के, बीड़ी सारी ए तो पीण लागी, बेरा ना शर्म कोनी आंदी के इन्नै। इन लुगाइयां नै यो सिस्टम खराब कर राख्या है। इब ये मर्द आदमी बणन की सोच रहे हैं। ये बैल करण तै ना माणसां आली जगह कोनी ले जा। माणस की जगह तो माणस ए काम आवैंगे, लुगाई की जगह लुगाई ए। किम्मे बणी रहे तो अपणी जाण में, बड्डी कोन्या बणै। माँ, वा पूजा भाभी कोन्या के? हाँ। वा भी दारू पीवै है। हैं? और दारू पीवै वा। दारू पीवै? अरे, ऊं तो इसी संस्कारी, इतना मुंह ढक के लिकड़ेगी। अरे ना चाची, बोले पजामी पुजामी कोन पहरूं, मन्नै तो शर्म आवै। अरे, इतनी बड़ी बेवड़ी वा। अरे, एक चीज और बताऊं? हैं। वा चंपा कोनी के, वा भी होक्का पीवै है। डूब गी रे सत्यानाशण जमा ए। अरे, वो तो उसका बटेऊ सै तो खराब भी, पीणी क्यों करती सै टिंगर? कोना, वाए बात सै, उस लुगाई के आगै उसकी चालै सै, रांड का गुलाम सै। या बात तो बेटा साची कह सै। ऊं तो फफांदे हांडी जांगे काला नाग की ढाळ, अर बहू आगै इसे बण जांगे, जणो तो इन तै सूधा कोई कोना। वाए तो बात सै। कोई बात ना बेटा। या भी बैठ्या करै उसके धोरै। अरे मैं तो धमका दी सूं इसनै। ना बेटा, ठीक सै, देख, घरां अपणा चाहे किम्मे करां आपां, खाओ पियो, ये शौक होया करै, खाण पीण के कोई रोक टोक कोनी। देख, इन बैलां में पहले ए कह दिए, न्यू कह अपणे घर में देख कोई कोनी, ये शौक पाळै, न्यू कह मैं ना पींदा बीड़ी बैड़ी कदे। वो है तो। अच्छा, तू न्यू बता, के करण लाग रही थी? बेटा, या तूड़ी समाऊं थी, या खराब हो सै। अरे, एक काम कर ले ना बेटा, देख, इन पीसे लगा के ना, इस पै छप्पर सा और गेर दे आगे तक, सारी तूड़ी गळ जाएगी बेटा। अर तूड़ी बहुत महंगी सै, मिलै भी कोन्या। चाचा चंद्रपाल टैंड बेचै सै। अच्छा। उस पै तो ले आऊंगा। हाँ, तो कर लिए बात, फेर ले आइए बेटा। ठीक है, तू यो कर ले और फेर देख, चलांगे वो पेंशन लेण, है ना? ना, चाल पड़ूंगी, या थोड़ी समा आऊं। ठीक सै। ना उड़ेगी ऊं भी, अर खामखा नै सुन्ने डांगर हांडी जां सैं। सुणो के, कित जा के आए हो? खेत में जा रहा था। देख लो, गांव में के जाओ आओ हो और फिर भी एक भी बात का बेरा नहीं पाटता। आज इतनी बढ़िया खबर लेके आई हूँ कि सुनकर राजी हो जाओगे। कुण नौकरी लाग गया? कोई नौकरी कोन लाग्या श्याणा, अर अपणा किसे की नौकरी काम भी के आवैगी, अपणा तो जमींदारां का काम है, नुए खुड्डां में खुड़ो ही रहणा है। बात बता दे तू, बात के सै? ओहो, के बताऊं, वे राहुल हर के 2 किल्ले हैं ना, वे भी माल बाट्टे पे देवे हैं। तो मैं न्यू कहूँ थी, ले ले उन 2 किल्लां नै और फसल और फालतू हो जाएगी। पहले तो मन्नै न्यू बता, तू मन्नै माणस सोच रही सै कि बळद सोच रही सै? हैं? मेरे आदमी हो आप, किसी बात करण लाग रहे हो? तो बावली, 15 किल्ले पहले ले रखे हैं, अर कड़ै लगाई लागे है, अर जै तू कह सै, तन्नै राजी करण खातिर अपणा थोड़ा सा और फालतू हो जाएगा। अरे आगे आण आला टाइम में काम आवे। राहुल ओरली भी 2 किल्ले बूझ ल्यूंगा मैं। तो मैं थारे गैल लाग के करवाऊंगी, मैं के उरे घरां ए पड़ी रहूंगी? तम तो एकले खेत में लागे रहोगे, तम तो न्यू सोचो हो कि या तो घरां किमे काम ए ना करती, सब दिन आराम करे है। चार भैंस बांध राखी हैं, बेरा कितना काम हो जा है। पाणी तो देख तेरे पर लागे कोनी, पाणी तो मन्ने लाणा। अर लामणी राखड़ी आला टाइम एक-दो दिन जब मान ले पांच-पांच आदमी थे जाए ने, खींच देवां काम ने। फिर न्यू करियो ने, एक आधा सीरी लगा लियो गैल, के एकला दुखी होणा जरूरी है? ठीक सै, ले ल्यूंगा मैं। हाँ, अरे वा है ना, ताई भी भतेरी दुखी सी रहवे है, कहीं पे मिल तो जा है, पर बताती किम्मे बात कोनी। मुँह इसा है उसका, दुखी क्यां तै रहवै थी, वो छोरा अर बहू अर वा भतेरी। या तो सही, सै तो घर में तीन आदमी, पर गाँव सुथरी जमीन रही, 2 किल्ले रहे, इतना बणै सै उन पे, अर बाकी वो तो करदे भी कोनी। अर राहुल तो फिर भी नौकरी करण लाग रहा है। मुँह इसा है, मान तू, और दुखी आली बात कर। ठीक सै, मैं तो मान गई, पर न्यू बताओ, इब के फसल बेचोगे जब मेरा एक हार करवा दोगे के? देख्या, किल्ला 2 बूझ्या कौन से, गाम बस्यो कौन सा, मोड्डा पहली आगे, वाह करे सै तू तो। फिर 15 पहले रहे रे, उनमें के करोगे? इब तो है ना, ये गेहूं कट जाए हैं, महीना की बात सै, ये ले कट जाए हैं, और फिर अगली फसल पर पूछ लेंगे राहुल ओरला 2 किल्ला, ठीक सै ना? ठीक सै, अगले पे मैं तो जब बूझण की कहूँ थी कि आगे पहले किसे ने देवें कोन्या, और जिन तै दे राखे हों, उन पे भी छुटवा लेवें। और रही बात केवल अगर हार की, चाहे मेरे भावां मेल घड़वा लिए, मन्ने के ले जाणा है? इब तो सोना बहुत महंगा हो रहा है, और न्यू कहवे हैं और महंगा होएगा। सोना चांदी को के करे बावली, तेरी कोई कीमत सै? हाँ, बात तो चाहे कितनी मरवा लो, पर आदमी ने ल्या के देणा किम्मे नी। न्यू कोनी, पाणी पी ले, रोटी खा ले, आराम कर ले। मैं तो भतेरी कह दूं, पर मेरी खैर तू सुणता तो कोनी। चल, बणाऊं सूं चा। ना ही, मैं तो बैठी थी आराम तै। जा रही होगी किते चाल के, उसका पुंजड़ के बंद होगी 24 घंटे। आदत है तो लाचार सै, बैठी होगी कौन सी पड़ोसण धोरै। 24 घंटे की कैश करवा राखी है घर ने। न्यू कोनी ना टिक के खा ल्यूं अर खा लेण दियो बुढंगड़ तो। चल, पाछै करूंगी, चाय ले आई। के बिजली पड़गी? बेटी, पां दुखैं सैं कसूते, अर सिर भी दुखै सै। एक गिलास पाणी प्या दे। अच्छा, बाहर धक्के खा आई, चुगली पीट आई, पाणी का गिलास ही मैं देऊं तन्नै? उठ के ना अपणा ले ले। ए, मैं किसकी चुगली पीट के आऊं थी? काम करके आई सूं। ज्यान का तो गोबर कट्ठा हो रहा था, वो थाप के आई सूं। अर खोरां में सानी जिम जिम के ना जमा काली हो रही थी, काली लागण हो रही थी। सारी खोर धो के आई सूं, मार मार के बारी। घणा ए कर आई, सुणावै किसने है, रोज की रोज कर लिया करे। जब तक तो घेर में तो जा 1 घंटा अर पड़ोसण धोरै बैठा 2 घंटे, जमाएगा। बेटी, तेरे मन का बहम कोना लिकड़ै। मैं तो किसे गेले किम्मे ना बतलांदी। घेर के भीतर बड़्या पाछै न्यू ना बेरा गाल में कौन जावै है अर कौन आवै सै। बेरा ना। वो तो मन्नै बेरा सै ना, कड़ै जा अर कड़ै ना जांदी। बुढ़ापे में टूक खाणे हैं तो ये पड़ोसण खाण नै ना दे के जा, खाण नै हमें द्यांगे पिछले दिन। मैं तो किसे आगे किम्मे को कहंदी नहीं। बेरा कोनी, बिना होई बात तेरे आगे क्यूकर आ ले सै। तीसरे तिवाड़े की बात तेरे धोरै पावैगी। वो तो मन्नै दिखणे लाग रहा सै, या तेरी जुबान चालै ना कैंची की ढाल, वा सीख के है उनकी, ना तू बोल जा म्हारै आगे। अब मैं न्यू कहूं टिक के खा ले बुड्ढी, फायदा में रहेगी। मैं तो कित्ते किम्मे कहंदी ना। ऑर्डर और मारै। सीख मान दी, इतना टेम कड़ै सै। सारे काम करै सै तू। ए तो पाणी का गिलास ना लिया जांदा, जुबान बड़ी चालै तेरी चर चर। लाग्या रह सै न्यूए। कर दिया नास, लागे रहो आड़ै सारे दिन पोचा मारण। जीण देगी कि ना जीण दे? ए तो के करूं, छूट गया हाथ में तै, हाथ कांपै था। नौकर कोन्या ला रखे आड़ै कई कई। हाथ कांपै था, तेरी जुबान तो बड़ी चालै सै। इब कोडी होके ना आड़ै पोचा मार दे। तो मार दूंगी पोचा भी। ना मार दे क्या ना? मैं इसी लगा रखी हूँ, जणो छोटे बालक ने धमका दे है, मार दे है। थोड़ी घणी तो न्यू भी शर्म राख ले। अब तेरी सासू सै, राख इतना जुल्म रखी करया करे के? ज्ञान मत ना बांट, ठीक सै ना, इब राख दूंगी शर्म। बोल बाली के पोचा मार दे। शर्म राखो इनकी। अरे करम, करम फोड़ के गया मेरे। आप तो चला गया, जमीन भी इनका नाम करवा गया। कम से कम मेरा जमीन नाम होती ना, तो दो टूक सुख तै खा लूं रे। इब सब दिन को घर का धंधा करे जाऊं, फिर भी भगवान, मन्ने बिठा ले। ताई क्यों रोती आवे है? ताई राम राम। राम राम बेटा, ठीक से के? हाँ ताई, मैं तो ठीक सूं, तू बता ठीक से? हाँ बेटी, मैं भी ठीक ए सूं। हाँ ताई, झूठ तो बहुत अच्छे ढाल बोल ले है, पर तन्ने नू ना बेरा के झूठ सिर्फ जबान ते बोली जाया करे। आदमी का चेहरा नू बता दिया करे कि वो कितनी झूठ बोलण लाग रहा है और कितनी सच। ना बेटी, इसी किम्मे बात कोनी जिसी तू सोचण लाग रही से। देख ताई, तन्ने डरण की जरूरत ना है, और मन्ने भी बेरा है तेरी गैल जो हो रहा है, पर तू मेरे आगे खुल के नू बता दे, बात के सै। और तू चिंता मत करे, मैं किसे ते किम्मे ना बताऊं। के बताऊं बेटी, बस मैं इतनी दुखी हो रही हूँ, परेशान कि पूछे मत। जीण ने भी जी ना करता। मैं सोचूं कि मर जाऊं, पर मरगी तो भी नू सोच ले, एक धब्बा ए लाग जाएगा अक बुढ़ापा में इसी को नौबत आ गई थी कि उसने मरना पड़ गया। ताई, तू मन्ने एक बात बता, मरणा किसी चीज का समाधान होवे है के? मरया तो कायर करे, अर तू तो हिम्मत आली है। आज ताई तन्ने कितने दुख सुख पाके राहुल पाला पोस्या, इतना बड्डा कर दिया, अर आज तू ए हिम्मत हार गई। बुरा टेम है ताई, कट जाओगा, अच्छा टेम जरूर आओगा रे। मन्ने ना लगता बेटी कि मेरा भी कदे अच्छा टेम आओगा। और माँ बाप सब कुछ सहन कर सके है, बस हारे है तो अपनी औलाद के आगे। राहुल पाल पोस के इतना बड़ा कर दिया, पर न्यू ना सोची थी कि जिस छोरे ने तू पालन लाग रही है, उसने इस माँ की दो रोटी दूभर हो जाएंगी। मेरा एक मजदूर भी इतना काम कोनी करता होगा जितना काम मैं करूँ, और फिर भी मन्ने सुख के दो बोल कोना। वा बहू इसा व्यवहार करे मेरे गेल कि मैं उस घर में वही बढ़ रही हूँ। अरे नौकर रखा या फिर एक कुत्ता पाला है, उसके प्रति भी थोड़ा बहुत तो रहम आता होगा ना, पर मेरे खातर तो वो भी कोना बेटी। ताई, तू मन्ने नू बता, मेरे ताऊ ने तेरे किमे जमीन नाम करवा रखी से के? ना, 2 किल्ले थे, वो भी इसे का नाम करवा दिए मन्ने तो। ताई। मन्ने नू ना बेरा था, मैं अपने हाथ काट लूंगी। यही बात तो मैं कहूँ कि तेरे हाथ तो ताऊ ए काट गया। अरे तेरे हाथ में किम्मे कोनी, नू कहा करे। कोई तो बेटा बिना किसी स्वार्थ के भी अपने माँ बाप की इतनी सेवा कर दे, जिसका कोई ओड़ है कोनी, और कोई अपना स्वार्थ पूरा करके भी कुछ कोनी कर सकता। राहुल, उसका तो स्वार्थ भी लिकड़ गया, और वो तो कति इतना अंधा हो रहा है कि उसने नू भी दिखना बंद हो रहा है कि तेरी माँ ने कितने दुख ठा के तू पाल पोस के और बड़ा करया था। सब क्यां ने भूल रहा है ताई वो, और इसे बालक के धोरे रहने का कोई फायदा कोनी। तो और जाऊं भी कड़े, मन्ने तो कोई जगह ना दिखती। जड़े ते लिकड़ गई तो नू समझ ले किसके जाके बड़ जाऊंगी मैं, और बदनामी होगी वा न्यारी। देख बेटी, इस बुढ़ापे में मैं अपने अगले पाछला के कलंक ना लगवाना चाहूँ कि सारी उम्र दुख देख के रड़े पड़ी रहा करती, तो बुढ़ापे में ऐसा क्या हो गया था कि वा घर छोड़ के चली गई। ताई, एक बात बता, आज भी तन्ने उनकी इज्जत की चिंता हो रही है के? जो तेरे बारे में इतना भी ना सोचता, उसके लाल लुगड़ी आली के आगी, वो नू भूल गया कि तेरी माँ पे तेरा के एहसान है। अर ताई, नू कहा करे, माँ बाप ने तो अपने खाल की जुत्ती भी बनवा के पहरा दे ने, तो भी उनका कर्जा कोनी उतरया करे। बेटी, सबकी सोच एक जिसी ना होया करे। जिसने दुख मिल जाए ना, उसने फिर सुख की सांस भी ना होया करे। और मेरी तो आस ए टूट गई। देख ताई, तू मेरे पे नू रोती को ना देखी जाती। चाल मेरी गैल, मैं कहूंगी राहुल ने। ना, ना, मंजीता देख, यो काम तो भूल के भी मत कर दिए। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, राहुल ने कुछ मत कहिए तू। ताई, ना तो। कितने दिन बर्दाश्त करेगी? वो तेरी कोख तै जन्म ले रहा है, तू उसका कोना जाम री। ना, कुछ भी हो, पर तू इस बात का जिक्रा कित्ते नहीं करेगी। देख, तन्ने कही थी कि ताई मैं किसे आगे ना बताऊं, जा तो बस मेरा दुखड़ा तेरे आगे रो लिया मन्ने। ताई, इस बात ने अड़े बेरा इस बात का सब ने है, और मैं तो इस बात ने भूल जाऊंगी, ताकि वे तेरी गैल और दुर्व्यवहार ना करे। पर नू कह्या करे, गलत करण आले ते बड्डा गुनेगार गलत सहण आला होया करे, अर तू उनका बहुत गलत सहण लाग रही है। देख बेटी, जो मेरे कर्म में लिख राख्या ना, उसने कोई टालनिया कोनी। अर मन्ने तो इब आदत पड़ रही है, कोई बात कोनी, बस तन्ने पूछ ली, तेरे गेल बतला ली, थोड़ा मन हल्का हो गया। ताई, देख, चुप हो जा। तन्ने किसे भी चीज की जरूरत हो या कोई बात हो, तू मेरे धोरै आ जाया कर बिना किसे झिझक के। मैं भी तेरे बेटे की बहू हूँ, तेरे ते दूर कोना। बेरा बेटी, एक तो तू है अर एक वा है, कितना फर्क सै कोई बात ना बहुआं में भी। नू कह्या करे, कोई तो निर्भागा आ जा अर कोई जाम जा, अर भुगतने तो दोनों ही पड़या करे। कोई ना। सही कह बेटी। तू जा घर ने, और किते बेरा पाट गया ना, तो तेरी गैल और लड़ेगी। ना, ना, अर देख, तू बताइए मत ना। ना, किसे ने कोना बताऊं। हाँ। चिंता ना करे और अपना ध्यान रखिए। ठीक सै, मैं चालूं ही। और घर कानी गेड़ा मारती रहिए। इब तो देख, मन्ने कई देर होगी, आंदी जांदी मैं आ जाऊंगी। ठीक सै। और जो उसने बेरा पाट जाएगा ना, फिर वो इसी ए है। और कोई चीज खाण का जी करे ना, तो मन्ने बताइए, किमे काम करण परां जा तो तू उल्टी आया करेगी ना, इतने मैं बनाए पाया करूंगी। ठीक सै बेटी, भगवान तेरे जिंदगी लाओ, खेड़े बसो थारे। ठीक सै ताई, जा। देख, भगवान ने मेरे सासू सुसरे ना दिए, तो उनकी कमी आज भी नू महसूस हो रही है कि हे भगवान, जब मेरे भी सासू सुसरे होते, तो मैं भी उनकी सेवा करती। और देख, जिसके राम ने दे राखे हैं, वे क्यूकर अपमान करण लाग रहे हैं। कद लागेंगे इसके भाई, बेरा है ना। एक आधा, एक आधा मिंजर आवा तो सै भाई। सारा ऐंठ दिया है लिकड़ा तण ने, लुगाइयां ने। हिसार ते बीज लिया। संदीप भाई, राम राम। राम राम। राहुल। हाँ भाई। हिसार ते लिया था बीज यार, इसका लगने को लग रही नींबू यार। लाग जाएंगे भाई, इबे कौन सा बड्डा हो गया यो, बालक ही सै। अरे बालक तो क्यों है, इबने तो यार न्यू मान ले दो चार पांच बार तेरे बरगा पानी प्या दी मार जिद बात बना यार सही तो। मतलब? नींबू का पानी। अच्छा। हाँ। अरे तू न्यू बता मने, माँ बाप तो बड्डा क्यों है? आखिर उन्होंने जन्म दिया है। कती छोटा सा पड़ा था, मैं खुद देखणी आऊँ, तेरा बाप आज कोनी मरया, आज तेरी माँ बरगी न्यू मान ले 100 कोस में कोई लुगाई नहीं पाओगी। अरे कुत्ता आदमी, किमें सोचनी चाहिए तने, हैं? संदीप भाई, तू इतनी बड़ी बड़ी बात मारण लाग रहा, इसा मन्ने कर के दिया? के कैसा कर के दिया? सारे गाम ने बेरा सै, जिस टाइम पे पिलसण लोवा लागे ना, जी तो थोड़ी मोड़ी सेवा पानी कर दियो, और पिलसण लेके उसका न्यू धक्के मार दियो, इस तरह गां ने रोटी दिया करे अगर अगला घर चाल। और जब तू मेरे छोटा हो, तो तने न्यू बेरा पाटे, तने ईसा, ईसा समारू जी लागी, ये तो पड़ोस का काम रह गया। तो हाथ लगा के देख ले। हाँ, या तो मर्ज है, पड़ोस का काम रह गया। तू तड़का के सीधा खड़ा होगा, मन्ने भी हलजुआ देगा। तू बोलण लाग रहा फालतू भाई। फालतू मेरी बात सुन, मेरी माँ, हाँ। और मेरी माँ पेंशन लेने वाली, हाँ। और उसके रुपये म्हारे, तो तन्ने के मतलब सै? जो तू भी ये कर्म करे ना, तेरा आगे होंगे। आन दे फिर। कीड़े पड़ेंगे प्लास्टिक के। कोई बात कोनी, वो मैं भुगतूंगा। तन्ने मेरी क्यों चिंता हो रही सै? अरे आखिर न माँ सै जन्म देने वाली सै, जिसने दुनिया दिखाई सै, उसके तो कर्म सै जो कि तू इस दुनिया में आया सै। भाई अपना काम तै काम रख, ठीक सै? ये नींबू बो राखे है, संभाल ले इनने। संभाल लूंगा मैं तो नींबू। अरे म्हारा घर में ये ताका झाकी करने की छोड़ दे, अपनी लुगाई पर ध्यान दे। लुगाई पर ध्यान। शर्म खुद ने कोनी। चाले है मेरा नाम काढने। सारा गाम ने बेरा सै, और ना तो मैं तेरे घर ही गया कदे, ना मैं कदे जाऊं, और इसे के तो दर्शन ही ना आऊं। हाँ तो फिर के बात सै? हाँ। मैं तने पीले चावल कोन देंदा, अक तू म्हारे घर ना आइए। इब गाल में को तू बोल पड़ा तो मैं तने बोल पड़ा। फिर के बात होगी? पड़ोस का काम। इज्जत कर ली तेरी, इज्जत कर ली तेरी। स्यान कर दिया किमे यो, नु बता ना। कोई बात कोनी, तो ऊपरला देखे सै, यो सब ऊपरला देखे, जब तो तैं राम राम कर ली, बड्डा सै मखा ले कोई बात कोनी, आगे तै टाल कर देंगे। जब मन्नै न्यू बेरा तू मैं पड़े राम राम करण तै। अरे कम तै कम उसनै टेम पर नुहवा दे, टेम पर रोटी खुवा दे। अरे के बेरा मालिक किसी कूण में के दे देगा। तेरी माँ भी सड़ सड़ के मरी थी। कुण साला कह सै मेरी माँ सड़ के मरी थी? 2000 कुड्डी का काम सै, एक भी आदमी पै खुआ दे या बात। हाँ, ऐसे सड़ के मरी थी। दूर ना जावे, तेरा सागी चाचा सै रामफल, उसका पुंजड़ पाड़ ले जाके। पाड़ ले उसका पुंजड़, रामफल तेरा चाचा सै। सांग सै उनका किमे, कोई पांद सिराणा कोनी उनका तो। और ओड्डे का था ना, मैं जिद का भी जड़ा सै वो तो। और वो तो हमें उजाड़ी राजी सै। अरे वे राह की बात कह हैं, अपना पे कहेगा तू, आगे वे जड़ा हमारे पे। ठीक सै, तेरे के लिए तो जा तन्नै मेरी माँ की इतनी ये दया आवै सै ना, तो थारा घर नै लिया, ठीक सै कर दे सेवा पाणी। या बात सही कही। हाँ। जो माँ बाप का कोनी, वो तेरा मेरा क्या होगा भैया? ठीक सै, रास्ता नाप ले अपना। कर ले काम। ना यो नींबू का पाणी मैं प्याऊंगा तन्नै कदे मत है। राहुल बेटा, एक गिलास निभाया पाणी करके ले आइए रे। ले माँ। अरे, इसा तावळा कर भी ले आया। निभाया सही समय। अरे, सीळा पाणी पड़्या, खांसी उठ रही सै मेरे। इस तै कोनी मरै माँ तू। ठीक सै, यो राम भी डरै तेरे तै। के कहण लाग रहा तू? अरे सही कहण लाग रहा हूँ मैं। अपणा काम तै काम राख्या करे। तू काम तै काम राखूं, न्यू बता दे, मन्नै के कर दिया जो न्यू बोलण लाग रहा तू? तन्नै कोनी बेरा, तन्नै के कर दिया? तन्नै हम को सा दीख जाओ ना, जब तो तू बीमार हो जा है, अर बाहर तू म्हारी चुगली करके आवै। चुगली? हाँ। मन्नै किसका आगे के कह दी, न्यू बता तू। तू साप्यां की मौसी सै पूरी। तेरे न्यू समझ में आवै, तू किस तै बात करण लाग रहा है? तेरी माँ सूं मैं। मन्नै बेरा माँ, बाळक कोनी रह रहा मैं। ठीक सै, भीतरला रोवै है, जब गाम आळे म्हारी बेइज्जती करै हैं। गाम आळे बेइज्जती करै हैं? क्यों? गाम आळे का के ठा रख्या जो तेरी बेइज्जती करेंगे? तू रोज जा कौन का धोरै? अरे मैं तो किसे तै किमे ना कहंदी, क्यों सारी हाण लोग लुगाई मेरे सिर पर चढ़े रहो तम? ये तो फिर घंटा पड़ी रह कर तू। ठीक सै, आंसू ना दिखाओ मन्नै। पड़ण भी ना दो के, क्या हो रहा है? देख ले तू ये। ये तो मैं देखणे लाग रही सूं। अर मैं न्यू कहूं सूं, तू लिकड़ जा किते, कुआ जोड़ पांदा हो तो तन्नै। ना म्हारा ही अच्छा लागे इसनै। तै भी और तेरे तै भी। मर के ना जा, आपां नै मार के नै फेर मरेगी। वो तो दिखणे लाग रही सै। ना बेटा, इसी नौबत कोना आवे कि तू मेरे आगे जावे। इसी नरभाग ना को आ मन्नै कती है कि एक माँ अपणे बेटे नै खागी। तू चिंता मत कर। इस तै फालतू और के खाओगी माँ तू? चल पास ले दे हमनै। ठीक है, तू ना मरै, राम भी डरै है। इसी मरे तो मरे ले रे, क्यों जुलूस कढवा राख्या सै? के करा के मानेगी? यो मर गया जब कित लागेगी? लिकड़ जा, लिकड़ जा इस घर तै, छोड़ दे म्हारा पैंडा। सत्यानाशण हो रही है छाती के ऊपर। मरया कोनी कोई, अक मार के जागी एक दिन है। हे भगवान, कितने दुख देखने लिख राखे मेरे। फिर इस घर में मैं भी ना रहूं। के फायदा इस ढूंढ में रहण का, जड़ै एक बेटा अपणी माँ नै भूलण लाग रहा है। सोचूं तो न्यू थी, बेटा बुढ़ापा में मेरा सहारा बणेगा, पर इसा दिन भी आवैगा, या ना सोची थी। के फायदा है इस घर में रहण का? घणे वृद्धाश्रम खुल रहे हैं, उड़ै जाके रह लूंगी, कम तै कम दो रोटी सुख तै खा लूंगी। मेरे बरगी घणी माँ पाऊंगी उड़ै, तो बोल बतला के टेम पास हो जाएगा। पर उरै ना रहूं, तो कल नै किमे बात भी होगी, तो मन्नै तो वो भी जीण नै जगह कोनी। हमने नू कहा करती, देख, हमने कितना सुथरा घर बनाया है, पर असल में तो जब माँ बूढ़ी हो जा तो उसका कोई घर ना होता, कोई घर ना। ओ जन्म होए जब सब जाणे सै, कफन सिराणे धरती माँ। कफन सिराणे धरती माँ। फिर बाळक नै पाळे पोसे, लाड भतेरे करती माँ। लाड भतेरे करती माँ। ओ फिर बाळक नै पाळे पोसे, लाड भतेरे करती माँ। लाड भतेरे करती माँ। बाळकां की जिद पै रै। बाळकां की जिद पै रै। वा तो सारी हाण मान जा, एक माँ ए होवे सै जो बाळकां पे कुर्बान जा। एक माँ ए होवे सै जो बाळकां पे कुर्बान जा। ना तो मेरा किमे ठिकाणा, ना बात। भगवान ठा क्यूँ ना लेता मन्ने। ताई, राम राम। क्यों ये दिन दिखा। ताई, ए न्यू क्यूकर रो री है? रो के भी ताई? आजा उरै नै। आजा। कित ले जाएगा मन्ने? कित जगह कोनी मन्ने रे। ए ताई, न्यू क्यूँ करे तू ये? तो और के करूँ भाई, वो क्या करे, माड़ी है तेरे माड़े भाग, तो मेरे तो करम ए फूट रहे हैं, यो रोणा ए लिख राख्या है, और किमे कोनी। ताई, न्यू ना करे, मान ली मैं तेरी कोख तै कोन जाम्यो, बाकी मैं भी तेरो सूं। बेटा, कोख तै जाम्योड़े नै कौन सी न्याल कर दी? आज यो दिन देखणा पड़ गया। तो के ताई धक्के मार के बाहर काढ दी, चली जा, तेरे खातर कोई जगह कोनी। ताई, न्यू ना करे तू, अर तू मेरी सेती चाल, अर तू अपणे घर ही चाल। ना बेटा, तेरे साथ कुकर चालूं मैं? अरे, जब जिसने राखणे चाहिए थी, जिसके फर्ज थे, उसने ना राखे, तो तेरे पे मैं बोझ क्यों बनूं? ताई, उसके भी समझ में आओगी। अर यो ऊपरलो मालिक ना न्याय करेगो। अर मेरी माँ, देख ले, मन्ने छोटा छोड़ के मर गई थी। अर मैं भी दाऊं सुथरी ढाल बसा राखी और मन्ने कही भी थी उस ताई। अरे मैं को राहुल न्यू ना करे, माँ बाप भगवान हो। ताई, तू मेरी माँ सै, भगवान के रूप में तू मेरी माँ सै, अर तू मेरे घर ही चाल ताई। मेरी ये बात मान ले, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं। अरे खामखा ना तेरे साथ इसे बात खातर भगवान ने न्यू मान ले, तेरे मेरे मिलन करवाया नहीं। मैं कड़े तै खेत में आऊं था, तू कित नै जा थी। बेटा, तू मन्ने ले जाएगा, खामखा ना फिर थारा जोत बाजेगा। और वो बहू इसी है, म्हारे पाड़ तिवाड़े करवा देगी, ठीक कोन्या। ए ताई, और देखा, और देखा, सारो गाम देखा, तू अपणा घर ही चाल तू। एक ने बेरो पाट्यो और सब ने, सब गाम ने बेरो पाट्यो। यार, बता देगी, तू अपने भीतर भीतर रहिए, तने क्यां की चिंता कोनी, मैं तने सारो सौदो खाट पे दूंगा ताई। बेटा, ताई, मैं हाथ जोड़ूं, एक मौको दे दे सेवा को मन्ने। ताई, तू मेरे घर ही चल आ जा। मेरे खातर क्यों दुखी पावे बेटा, घणे वृद्धाश्रम खुल रहे हैं, मैं उड़े चली जाऊंगी बेटा, तू दुखी ना पावे। ताई, ताई, न्यू ना करे, मैं भी तेरे बेटा हूँ ताई, मैं तेरा पाँ पकड़ूं, तू मेरे घर ही चल। ताई, तू बाहर ना लिकड़ी, तू आजा ताई, आजा, कोई बात कोन ताई, आजा। देख, एक तो तू बेटा है और एक वो बेटा। कोई बात कोन ताई। अरे सुणै है के? बाहर लिकड़ जल्दी ही। के हो रहा है? माँ, उनके क्या तै चली गई? किन के चली गई? मन्ने तो देखी ए ना तड़के की। संदीप संधू के बैठी सै। मैं तो रवि ने बताई। के जुलम हो रहा है? ये बुढ़ंगड़ के समझ में आओगी कि ना आवे? के करा के मानेगी? ये मन्ने के बेरा इस बात का? अरे थोड़ी बहुत धमकाई थी, नू थोड़ी ना था कि वो चली ए जागी अड़े तै। तो स्याणा, धमकाई तो नू थी, मखा काम करें जागी, अर रही रहगी। मन्ने के बेरा था वा घर तै लिकड़ जाएगी। मैं भी नू करूँ, गई तो गई कड़े। जन्नी जन्नी कोनी गई, कमाई भी चली गई। हाँ, तो वा तो दिखे ही है, और मैं के बलार में राखेंगे, 3000 आंदे दिखे भी न के जब राखी सै। इब करां तो करां के? सियाणपत में लेके गए वे, ठीक सै, आगू रा काम भी करेगी और इसकी या पेंशन भी राखांगे हम। घणा तेज सै वो कालिया बूढ़े। वो नहीं, उसकी लुगाई के थोड़ी तेज सै, वा है मीठी बिजली तो बड़ोली होगी। आजा ताई, मैं राखूंगी, मैं सेवा करूंगी। अपने माँ बापां की तो उन्ने करी नहीं। ये तू बता दे, करणा के है? तेरा दिमाग फिर भी घणा चालै सै। करणा के, ल्याणी है, नू को थोड़े छोटे काम चालै है। चल फिर, बाट के की देखे, दुनिया गीत आली आओगी कोई? गीत आली ना आती, ठीक सै, आ जाओ। इसके आग लगा दे। कोन्या आग लागदी इसके, बारला बंद कर दियो। आग वा लगाण लाग रही गाम में, जुलूस कढाण लाग रही। ये कोनी दुखै पां, देखिए क्यूकर बोचण लाग रही सै। आए ताई, पां ना दुखै तो के बोचै ना? पा ए पा बोचै सै, किमे खुआए भी सै? ना रे, काल की आई सूं ना जब की, कदे किमे बणा के ल्यावै सै, कदे किमे, यो खा ले ताई, यो खा ले। जै इतनी सेवा वे कर देंदे बहू बेटा तो। ताई, अन बातां में तो थी तू पहली। वा बात याद ना करै, अगलो याद करै सै के, हैं? तेरे किमे न्यारी लग रही सै? रोया तो पहली करया करदी। ठीक है बेटा, मैं याद करूँ, वे मन्नै क्यां नै याद करें थे। उनके घर में कूटळा थी मैं तो, इब लिकड़ गया, साफ सुथरा घर हो गया। माँ, तन्नै थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई के? तू आड़ै आके बैठ गई, क्यों म्हारी नाक कटवाण लाग रही है तू? एक तो म्हारे स्यामी है ना, ताई तै बोलण की जरूरत ना है। के सोच कै आया तू इस घर में? मेरी माँ सै भाभी या। माँ सै, थारे घर नै थी जब कोना देखी। है बेशरम दोनों नै, शर्म को आती नै। शर्म तू कर ले, बड्डा सै तेरे तै, क्यूकर लाग रही है तर तर बोलण? फिर बड्डा सै तो सिर पे बिठा लूं? तमने थारी माँ बिठा ली थी, बड्डी तो या भी थी थारे तै। के कर दिया करण नै हमने? इसनै तो जुलूस कढवाण का मतलब है। ए, हो जाएगी के राजी? इस तै फालतू भी किमे कर सकै है के? सोच, तेरी भाभी तेरी माँ गैल न्यूए करै, तेरे पे के बीतेगी? हाँ, या तो न्यूए बोल लगी, हराम का खाण का जो मिल रहा था हमने, कमाए पार पड़ेगी थारी। मैं तो न्यूए बोलूंगी, कितना कमाओ है, एक 3000 रुपये पेंशन के मिले हैं, वे भी ले लिए, घर ना बैठा दे दूंगी तन्ने। लाग रे रे। 3000 रुपया तू ले लिए, रोटी हम ही खुआ देंगा। रोटी म्हारे खा लेगी, 3000 रुपया तू ले लिए। डट जा साहूकार। हाँ। रहण दे नै, यो भूल गया उन दिनां नै के क्यूकर टोकरी गेर पाड़ा था ताई नै। आज यो बात बणावै रोड बड़ा होके। बेटी। फिर मेरी माँ नै न्यारा कर दिया भाभी। ठीक है बेटा। देश के माँ बाप करे यो काम है। देखे, दिखे सै। फिर जो तमने करे वो भी देश करे है के अपनी माँ गैल? बोले भी इतना है, इब भी आंख्यां में शर्म कोनी इनके तो। एक काम कर। उड़ै वृद्धाश्रम में चली जा जिधर रे, जिद के बाकी बेकार काम तन्नै के कहा रे? अरे तू मैं के न्यारा सां, जमा घर में सही भी। काढ इन्नै घर ती, के सार घालेगा तू इनका इस घर में? नहीं तो आऊं ही कोनी आ रे। अपना आप लिकड़ जाए माँ, चल। कोना जावे या, इस्से घर में रहेगी रे। तेरे पे किमे होवे ना वो कर ले। ये जबरदस्ती कर रही है। धक्का है के कोई, इस घर में रहेगी? तो बेटा यो सै, और म्हारे तो रहेगी। चल माँ। काल ताईं थारे धोरै थी, जिब तो बांस आवती इसमें। बेटा? कौन बेटा? और किसकी माँ? माँ, तू के बोलण लाग रही है? माँ तो मेरी ए रहेगी। ना बेटा, तेरी माँ थी, तेरे ती जन्म दिया, पाल पोस के और जोड़ कर दिया कि तू अपनी माँ के धक्के मार दे। तू कौन सा रिश्ता रह गया रे? माँ, वैसे थोड़ा ऊंचा ए तो बोला था मैं तेरे ते, धक्के कड़ै मारे, तू अपना आप आई सै। हाँ, आई सूं। तेरी इस बंदड़ी नै पूछ के देख, किस तरह धक्के मारे मेरे। अरे, मैं तो एक नरक में पड़ी थी, जिसा देंदे उसे खा लिया करती। थारे घर की नौकर थी, सिर्फ दो रोटियां की, थमने तो वा भी ना सुहाई। वा बिरान माटी कर राखी थी, कोई अपने दुश्मन की भी ना करे, या तो फिर भी थारी माँ थी। इसका मैं मारूं, तू मारे सै, इसका मुंह ही मुजड़ देण का दोनों के। देख। एक बार भी आंख्यां में पाणी कोनी आया तो, अरे थारी शिकल देख के बात देख ले, फेर रुआ दी तम या। राहुल, या गलती तो ताऊ कर गया, के वा जमीन तेरे नाम करवा गया, ना वा जमीन इसके नाम होए ना, तो तुम तो दोनों जने भी पा दो पियो है। और मैं तन्नै कहूँ, या सरकार जैसा नियम उल्टा लागू कर दे, अक जो बेटा बहू अपने माँ बाप की सेवा ना करे, वो उल्टी उनका नाम हो जा, तो किसे बूढ़ा बूढ़ी नै किसे वृद्धाश्रम में जाण की जरूरत ना पड़े, और ना ही किसे के सहारे की। इसे इसे नालायक जाम रहे हैं ताई, जमीन खातर, पिलसण खातर सेवा करें सैं। हैं? शर्म कोनी आई, इन्हें धक्का मार दिया, री भी चाल आई, न्यू कह माँ, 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 जिद कड़ै जा रही थी माँ। माँ, तू गेली चाल। अरे म्हारे तै बहुत बड्डी गलती होई है। इब भी फंड करे सै यो, इब भी फंड करे था यो। हो रही है माँ, मैं तो न्यू कहूँ ना, चालता करूँ रात, आप पे नकल लाग जाएगी कोई दिन में। ना जीजी, न्यू कुकर चले जाओ, माँ नै लेके जावांगे। पर माँ, गलती मेरे तै होई है, माफ कर दो मन्नै। मैं पैर पकड़ूं थारे। ताई ना हाथ लाण दे ना तू। उठ ले। गलती हो गई। मैं तेरे जिसी कोन्या, और ना ही मन्नै किमे और दिखदा। पर एक बात जरूर कहूंगी कि जब पिलसण खातर आए हो, तो इस बेटे नै कह दी ना, पिलसण थारे धोरै पहुंच जाएगी। हाँ। ना माँ। पर मैं नहीं। माँ, किसी बात करे। कोनी चाहंदे हमने 1 रुपया भी। बस तू घर नै चाल। देख ताई, अगर इननै सच्चे मन तै अपणी गलती का पछतावा है ना, तो हम तन्नै रोकां कोनी। तू जा बेशक अपणे घर नै, आखिर में तेरे बहू बेटे हैं अर ये ही तेरे काम आवैंगे। हाँ, कदे फेर जे दोबारा ऐसा कर दिया नै, तो हम मरे ना हां, तेरी खातर त्यार खड़े हां। ना भाभी। थारे तै पहला म्हारी माँ सै या। आगे तै इसा मौका कोन देवां। भूल का थप्पड़ लाग रहा था। सच्चाई के है, आज सामने आई म्हारे। ताई सही कह है। अर इसे बात खातर मालिक नै तू मेरे तै मिलाई है। देख बेटा, ये बात मत जोड़े, मन्नै कोई गिला कोना था थारे तै। बस मैं उस टाइम पे कोना टूटी थी जब तेरा बाप मरया, पर तन्नै जरूर तोड़ दी थी। पर जिंदगी में दोबारा यो दिन देखणा ना पड़े मन्नै, याद राखिए, तो ही मैं चालूंगी। सपना में भी गलती कोन्या हो इसी तो, हकीकत में तो बहुत दूर की बात सै। अरे भाई। ताई, तेरा आज तै एक बेटा नहीं, दो है। Our new करिए, तेरा जी करे उतने दिन राहुल धोरै रह, अर तेरा जी करे जब आड़ै आ जाइए। ठीक कहो बेटी। देख, म्हारे भी भगवान नै माँ बाप कोनी छोड़ राखे, म्हारी तो खातर तू ए सब कुछ है। जीजी, तू भी माफ कर दे हमनै, थारे तै भी के बुरा भला कह राखी है। ठीक, कोई बात कोनी, मेरा तो माफ करणा यो ही है कि तम इस बूढ़ी लुगाई की सेवा कर लो। वाही बात है, इसके तो पां धो धो पी लोगे नै, तो भी शान कोन्या उतरे। आगे तै कोई शिकायत का मौका ना मिले। होगी नादानी में गलती। चल, चल माँ। ठीक सै बेटा। ठीक सै ताई। तू न्यू ना करे, मैं आड़ै भी रहूंगी अर ओड़ै भी, दोनों जगह रहूंगी। ना ताई, भीतरला तो मन्नै कोनी, बाकी तेरा जी करे ना तो तू जा। अर दिन में रात ना, कोई दिक्कत कोनी ताई, तेरा घर सै यो। तो मैं थारे तै दूर कोना, मन्नै तो दोनों बेटे एक से हो थम। माँ, अगर तू कहवै, भाई नै अर भाभी नै अपणा घरां लेके चालां। फिर अच्छी बात सै, सारे मिलके रह लेंगे। बेटा, चलो ना थम भी। देख ले ताई, जिस तरह तू राजी हो, उस तरह हम ही राजी हां। हाँ, तो चलो, मिलके रहांगे सारे। हैं? अच्छा जीजी, चल माँ।